पवन सिंह का यूट्यूब पर गाना आवते यकीन माना भाई एकदम धमाल मचावता। वीडियो देखे से पहले एगो दबा के शेयर करो लोग। सब मुद्दा पर बात हमनी के कइल जाई। कतना लाइक मिलल बा, कतना व्यू मिलल बा, आ गाना कैसन बा, कैसन क्वालिटी के बा, आ गाना ये सुने लायक बा कि ना। बाकी पावर स्टार पवन सिंह के सुबह सुबह गाना अइला का गाना सुननी है जा गाना कहीं से काटे लायक नहीं खे। समझल जाए कि 6:15 में धमाका गिरल बा। ये गाना तारा के बता दी दिल से, ई गाना कोनो एंगल से काटे लायक नहीं खे। ई गाना कह लेवल जाए कि लगन में राज करे वाला गाना भाई। पहले गाना के दबा के शेयर करो लोग, शाम होते होते करके ट्रेंडिंग पे लगाओ ग्लोबल। अच्छा तो काहे इतना व्यू कम बा, ये हमरा के बताओ व्यू काहे इतना कम बा। ब्यास के गाना, पवन सिंह के गाना, जौन गाना आवत यूट्यूब पे 1 घंटा में 80,000 85,000 लाइक हो जाता है महाराज। 4.5 घंटा हो गई, 3.5 घंटा ब्यास के गाना पर मात्र 88,000 लाइक। वैसन का है विवाद, हालांकि कम नहीं खे इतना व्यू। मान लेवल जाए तो 3-3.5 घंटा में मिलियन क्रॉस भाई। ये मिलियन क्रॉस हो गई बा। 88,000 लाइक बा, 11 से 12,000 कमेंट बा। बिना विवाद के गाना बा, रियल भी रियल। तारा का बता दी कि पवन सिंह के लाइक 1 घंटा में मैक्सिमम 2 लाख चल जाला। अरे छोड़ा ना, 2 लाख चल जाला। विवाद रहते जात रहे। लेकिन अगर मान लेवल जाए कि अगर एक घड़ी के डेट में अगर कोनो रियल हीरो बा तो पवन सिंह बाड़े। और पवन सिंह आज साबित कर दिले बाड़े कि भोजपुरी में बिना पवन के चले वाला निकल। तारा के बता दी का है, विवाद से हट के मात्र 3-3.5 घंटा में 88,000 लाइक ला देना। अभी ढेर जाना लोग के पसीना छूट जाई। बाकी गाना के जाकर सुना लोग। माँ गायत्री रिकॉर्ड से गाना आ गई बा भाई। गाना सुननी है जा 10 से 15 बार अभी तक गाना सुन चुकल बनी। गाना के जल्द से जल्द ग्लोबल चाहे म्यूजिक पे शाम होते लावो लोग, काहे कि गाना के लॉन्चिंग भी बा। हाँ, गाना के बहुत बड़ा लॉन्चिंग बा। शाम में लखनऊ में लॉन्चिंग बा गाना के। जे गाना के अभी तक नहीं सुन ले, ठंडा के दिन ना आके कमर उड़ के सुतर लोग। जे गाना के नहीं देख ले, प्यार आशीर्वाद नहीं देख ले, जाके देखो लोग। माँ गायत्री रिकॉर्ड से सुबह 6 बजे धमाका भइल बा, बड़ा बिजोड़ धमाका बा। अब भाई शिवानी सिंह के तो गजब आवाज बा यार। पवन सिंह ठान ले बने कभी शिवानी सिंह के ग्लोबल चार्ट पर लेकर जो ठीक नु। ढेर लेडी सिंगर बाड़ी लोग, लेकिन शिवानी सिंह के जौन आवाज में दम बानू वो कोई भी नहीं के। अब ब्यास गा दे तो ओकर बातें नहीं के। तारा के पहले गाना आवे तो पहले बतैले रही कि हस्बैंड वाइफ पे गाना बा। आ गाना कहीं ना कहीं अभी यूट्यूब पे धमाल मचा रहा बा। ट्रेंडिंग चैनल ला, लेकिन एकरा के इतना सुना लोग, इतना शेयर करा, इतना कमेंट करो कि गाना ट्रेंडिंग के मेन सेक्शन है, म्यूजिक सेक्शन और ग्लोबल चार्ट तीनों के हैंग करा लोग। कहे कि गाना पर्सनली हम कहते नहीं बहुत खूबसूरत गाना है, एक तरफा ही राज करी। बाकी अपना कमेंट सेक्शन में दिया लोग गाना लोग कैसा लागल कमेंट करके बताइए। बाकी दीपक भैया कोई गाना के लेके इन्फॉर्मेशन नहीं खन दिले, एकरा पे शाम के वीडियो आई। बाकी मिले तो नेक्स्ट वीडियो में।